लोक मड़ई के अपन आप में क्रेज हे। लोक मड़ई के नाम सुनते ही लोग में ललक हो जाथे। लोक मड़ई के आयोजन अपन आप में एक भव्यता के लिए आकर्षण करथे लोगन मन ला, अउ खासकर छत्तीसगढ़ के आने-आने विधा के जम्मो कलाकार मन एक मंच म जुरियाथे अउ आस पड़ोस के क्षेत्रवासी मन ला एक मंच म जम्मो कलाकार मन ला देखे बर मिलथे। लेकिन वो मंच म जेन कलाकारी हमन देखथन, ओकर पर्दे के पीछे जेन काम हो रथे, जोन बूता हो रथे, वो मायने रखथे कि वो मंच म हमन ह कइसे देख पाथन, ओकर पीछे कतका मेहनत हो रथे। तो हमर संग म 2023 के जो लोक मड़ई के आयोजन हे, वो आयोजन म जेन डांस के कोरियोग्राफी ये आयोजन म करत हे, वो कलाकार हमर संग म हावे। भैया जी, आपके हमर ये मया के बोली भाखा यूट्यूब चैनल म अंतस ले स्वागत हे। अपन परिचय बताते हमर दर्शक मन ला। सबला मोर डहार ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम हे विलास राउत अउ मैं ह आज 3 दिन से लगातार हमन लोक मड़ई के नृत्य बर तैयारी करत हन। करीबन 40-45 डांसर्स हें, जेमे हीरो और हीरोइन के भी इस साल चयन किए गए हे और ओमन बिल्कुल बहुत अच्छे ढंग से यहाँ पे हमार, मैं धन्यवाद कहूँ दालेश्वर जी ला, जो मोला अपन इतना बड़े मंच के मोला ये दिस, सम्मान दिस और मोला बलइस और मोला ये कार्यभार मोला सौंपिस। बहुत तहे दिल से धन्यवाद हे मोर। कतका चैलेंजिंग मानथो आप अतका बड़े मंच के कार्यभार ला संभालना, खासकर कोरियोग्राफी, कतेक बड़े आपके लिए चैलेंज रहिस हे? बहुत बड़े चैलेंज रहिस, काबर कि बहुत छोटे मोटे मंच नहीं है, बहुत बड़े मंच है, बहुत गरिमामय मंच है, जेमे छत्तीसगढ़ के टॉप सिंगर्स, जे आप पिक्चर में देखत हो, यूट्यूब के माध्यम से देखत हो, जो हिट गाना है, रील्स में देखत हो, ओकर गाना कतना चलथे, ओकर मन के गाना ला मैं ह ये बड़े मंच में और एक एक, जैसे एक माला में एक एक दाना, एक एक मोती के माला पिरोथे, वैसने पिरोत हूँ। कोशिश करत हूँ कि अच्छा हो। और मोर जतना साथी कलाकार मन हे और जतना मोर असिस्टेंट हे, ते मन इतना मेहनत करथे, रात दिन एक कर दे हे। कहीं से भी हमन मोर आवाज़ ला सुना तो मोर आवाज़ दब गे चिल्ला चिल्ला के। कारण का है कि हमन रात दिन लगे हन कि एक कार्यक्रम अच्छा से हो जाए और ये सब देखे और ये एक सफल मंचन हो जाए। तेकर सेती हम सब झन जुरियाए हन कि एक अच्छा प्रोग्राम देके जाबो। ये पूरा अगर तैयारी के बात करो, आयोजन बर कतका दिन से आप मन ह प्रैक्टिस म लगे हो? अब रात अउ दिन काला कहिबे, मतलब रात अउ दिन गिनबे तो 6 दिन होथे और रात सिर्फ दिन कहिबे तो 3 दिन होथे, लेकिन हमन रात दिन एक कर दे हन। हमन दिन ला नहीं देखत हन, रात ला नहीं देखत हन, सिर्फ जे हमर आदरणीय दालेश्वर जी हे, हमन ला जो रास्ता दिखाए हे कि बेटा तोला ये करना है और करके दिखाना है, तेकर रास्ता हमन चल पड़े। आगे का होही, सब ऊपर वाले भोलेनाथ के हाथ में है। अउ कोनो बड़का आयोजन एकर पहिली आप जिम्मेदारी निभाओ का, अउ कोई बड़का आयोजन में आप के सहभागिता कोरियोग्राफी रहिस का? बहुत जगह करे हूँ, नाम कहाँ कहाँ के बताऊँ, लेकिन बहुत जगह मोला ऐसे मौका मिलथे, मोला बुलाथे जरूर, मोला मया देथे और अपन जो भी थीम रहिथे, काम रहिथे, ओमे मोला बुलाथे और नृत्य के माध्यम से निर्देशन करे बर देथे और मैं सुचारू रूप से ओला कर पाथों। जहाँ तक लोक मड़ई के मंच के बात करन हमन हा, तो जे नृत्य पक्ष के कलाकार हे अउ वादन पक्ष के कलाकार हे, ओमन हा एक पर्टिकुलर एक ही कलाकार रथे कि अलग-अलग टीम के अलग-अलग नृत्य करने वाले कलाकार रथे? सबसे बड़ी बात ये लोक मड़ई में हमर आदरणीय दालेश्वर जी ने जतना छत्तीसगढ़ में अच्छा चुनिंदा टीम हे, वहाँ के जो अच्छे कलाकार हे, ओकर मन के इंटरव्यू के साथ ओमन ला उनके मतलब हर चीज़ के मतलब जानकारी लेके ही वो कलाकार मन ला यहाँ पे एंट्री मिले हे। और चुनिंदा कलाकार मन डांस करत हे, जब माहिर डांसर हे, वो मन ए मंच में प्रस्तुति देवत हे। तो जतका भी लोक कलाकार, लोक गायक इहाँ हे, वो मन हा नृत्य के कलाकार अपन लेके नहीं आए, यहाँ से पहली से फिक्स है वो नृत्य करने वाले कलाकार मन? ये पहली बढ़िया मस्त एक आयोजन है, जहाँ पे सिर्फ सिंगर्स मन ला इनवाइट किया जाथे, मन ला नेवता दिया जाथे, और बाकी अरेंजमेंट लोक मड़ई के संस्थापक, ओकर मालिक या चाहे ओकर टीम, सब ला चुन चुन के कलाकार मन ला ला के कहाँ इकट्ठा करथे, कोरियोग्राफर ला बुलाथे कि भई इतना कन गाना है, तो मोला एमे कोरियोग्राफी करना है, मोला सिखाना है, और मोला एक मस्त एक थीम ला के खड़ा करना है। ये मोला बहुत अच्छा लगिस दालेश्वर जी के, जो सब कलाकार मन ला, चुनिंदा कलाकार मन ला ला के ये मंच के माध्यम से दर्शक के बीच में ला के खड़ा करत हे। अलग-अलग गीतकार, अलग-अलग गायक के गीत म नृत्य के कोरियोग्राफी करना कतका बड़का चैलेंज होथे, कतका बड़का मुश्किल होथे एक कोरियोग्राफर बर? अब देखो भाई, का होथे, एक मूर्तिकार ला कोई चैलेंज वाली बात नहीं होथे। अगर वो सुचारू रूप से गाना ला सुन के ओमे नृत्य करवाही, तो ओकर बर बहुत बड़े बात नहीं है। लेकिन हाँ, आज बहुत विकट परिस्थिति, ये कहना चाहूँ कि सब मूड के सिंगर्स हैं, कोई फिल्मी के है, कोई प्योर छत्तीसगढ़ी के, मतलब उतार चढ़ाव है संगीत, गीत, नृत्य सब में। तो जैसे सिंगर्स होथे, वैसने ओला डांस करवाए ल पड़थे, जैसे भाखा बोली होथे, वैसने शब्द से ओला अभिनय कराए ल पड़थे। एकर अलावा आप फिल्म मन म भी कोरियोग्राफी करथो या एल्बम म भी करे हो का आप? अनगिनत एल्बम है। जब हमन शुरुआती दौर रहिस हे, फिल्म के कोई ये नहीं रहिस हे, तब हमन एल्बम करत रहे, रात दिन एल्बम करन, रात दिन। ओकर बाद फिल्म के आइस हे, मैं ह फिल्म में मैं नृत्य भी करवाता हूँ, मेकअप भी करवाता हूँ। करीबन 23 बार मैं ह बेस्ट मेकअप मैन के अवार्ड ले हूँ और दो से तीन बार बेस्ट कोरियोग्राफी के भी मोला मिले हैं। छत्तीसगढ़ फिल्म एसोसिएशन से, मतलब अवार्ड से मोला सम्मानित किए गए हैं। आपके कोरियोग्राफी म सजे धजे कोई ऐसे गीत, फेमस गीत, जेकर ले हमन दर्शक मन आप ला जान सके वो गीत के माध्यम ले कि ये कोरियोग्राफी म बने गीत आपके कोरियोग्राफी के कमाल है? सबसे पहले बताऊँ, मतलब अभी तो टाइम बहुत हो गया, सीमा कौशिक के एल्बम के ज़माना के गाना रहे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव रे संवरिया, रायपुर वाले भांटो, दुकालू यादव जी का बहुत सारा गाना है। हाँ। जे स्कूल ये सब, एक ठन रहिस हे रीलो जो गोरी कर्मा के रूप में रहिस हे, वो बहुत फेमस होइस हे। और छम छम गाना आप तो सुने हो। अभी एक ठन चलिस लव लेटर फिल्म के संगवारी वाले गाना, वो बहुत हिट होइस, सब मोर कोरियोग्राफी है। बाकी कलाकार ले कोरियोग्राफर कतका अलग होथे अउ कतका मेहनत के जरूरत पड़थे कोरियोग्राफर ला? काबर कि अलग-अलग डांस काबर ओला दर्शक मन तक परोसना है, वही डांस की स्टेप रिपीट मत होय, ये जरूर ध्यान दे लगत होही। बिल्कुल ध्यान दे ल पड़थे गाना के हिसाब से। जैसे अब कर्मा गीत है, कर्मा के बहुत सारे अलग-अलग, अलग-अलग स्टाइल है, अलग-अलग ओकर अंदाज है। अगर बस्तर के एरिया में जाबे तो अलग-अलग खंड बटे हुए, अलग-अलग गोंड़ी है, हल्बी है और बहुत सारा है। तेला ओकर गाना के हिसाब से हमला सरगुजिया है, तो वो सब चीज़ गाना ल सुन के वही ओला बनाए जाथे। और रही बात हमर जे डांसर्स हे, मोर ले ज़्यादा मेहनत करथे। मैं तो करवा के खड़े हो जाता हूँ, वो लड़की लड़का मन इतना मेहनत, इतना मेहनत, मैं सोच नहीं तो सबके हाथ गोड़ पीरा कनिहा सब पकड़ ले, ओकर बावजूद भी बहुत जोरदार, बहुत जोरदार मन परफॉर्मेंस करे बर एकदम उत्सुक है कि हमन करके दिखा देबो, या हमन वो जज्बा लेके वो लइका मन रात दिन एक कर दे। चलल नहीं पात हे, रेंगल नहीं पात हे, बैठल नहीं पात हे, तब बोल, "नहीं दादा, हम तो करबो, नहीं सर, हम करेंगे।" ये बहुत मोला, बहुत ऐसा लगता है कि मोला अमृत दे दिस हे मन ह। तो ये ऐसा नहीं हमारे कलाकार मन ह। आपके कलाकारी के मैं शुरुआती दौर में जाना चाहता हूँ, आपके जेन व्यक्तिगत जेन कलाकारी जीवन है, आपके कलाकारी के ये मंच में आना कैसे होइस, शुरुआत कैसे होइस? आपके परिवार में कोई कलाकारी करथे, वो ला देख देख के आप ननपन में बड़े हो कि कहाँ ले सीखे हो आप ये कलाकारी? मैं बताना चाहूँ कि मोर खानदान में कोई कलाकार नहीं है। मैं ह, हमार जब छोटे रहेन, नान नान रहेन, तो उस समय गैस बत्ती में प्रोग्राम होए और बैटरी और पोंगा रेडियो में बाजे, तो मैं साज के नाचा खड़े, हाँ, हाँ, मसाल वाले। त वो देख के मैं वो जो नचकारी मन सजे संवरे, त मैं ओकर मन के जो बने रहा है, मतलब मेकअप करे के ग्रीन रूम, वहाँ जाके घुसर जाऊँ। मन मुर्दार संग ला पोते मन हा, वो सब चीज़ ला देखूँ मैं, लेकिन हम तो नहीं करे, हमला तो समझ नहीं रहिसे। वही ना, वो जो नचकारी के नाच ला देख के मैं बहुत प्रेरित हूँ। मोर असली मतलब गुरु तो वही है जो नाचा शैली के जो नचकारी मन करत रहिसे, वो चीज़ ला मैं आके रात भर नाचा देखा हूँ और दिन में सुते बर जाऊँ तो गुरुजी घलोक मारे और घर में दाई घलोक ठठाए और बड़े बहिनी घलोक ठठाए मोला। लेकिन शाम होतिस त मैं और मोर संगवारी, वो मोर दाई के गोड़ के पहेला निकाल के पायल ला मैं ऐसे मुड़ी में लगाऊँ और पाउडर पोत पोत ले पोताऊँ और सिंदूर और के लिपस्टिक बना के नाचाऊँ और मोर संगवारी ह यह बजाए, टीना ल बजाए, मैं नचकारी बनाऊँ। तो ये धीरे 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 स्कूल लाइन से चालू होइस, तो सब जाने लगे कि नाचथे टूरा कहिके। तो गुरुजी मन बोले, "चल ना रे, नाच ना रे।" नाचत नाचत इसने इसने छोटे छोटे मंच मंच करत मैं ह बढ़े हूँ। बढ़े के बाद मैं बहुत सारी संस्था में नृत्य निर्देशन मोर हावे, बहुत सारे लोक छाया है, कविता वासनिक जी है, जो मतलब आप जितना बड़े संस्था बोलहू, सब में मैं अपन सहयोग दे हूँ, मैं थोड़ा थोड़ा सहयोग दे हूँ मैं ह। और आज मैं जगह में हूँ तो सिर्फ ये ना, मतलब एक मंच के माध्यम से। मैं 7 साल रामोजी फिल्म सिटी हैदराबाद में भी काम करे हूँ, तो ये थोड़ा थोड़ा मोला कहीं ना कहीं मोला शिक्षा मिलत गिस और मैं आगे बढ़त जाएँ और बढ़े के बाद आज ये मंच के पास में हूँ, जे दालेश्वर जी मोला नेवता दिस, मोला अपन बेटा जैसे सम्मान देवत हे और मोला ये काम करे भार सौंपिस। अभी जैसे गोठ बात में आप मन ह बतायो कि रामोजी फिल्म सिटी से आप मन कार्य अनुभव घलो ले हो, तो का डांस के आप मन विधिवत कहीं प्रशिक्षण घलो ले हो का? नहीं, मैं कहूँचो प्रशिक्षण कहूँ नहीं ले हूँ मैं ह। मैं मेकअप भी करत रहे हूँ, तो मैं कहूँचो प्रशिक्षण नहीं ले हूँ मैं ह। ये मोर खुद के एक आत्मा के ये हवे। हाँ, मोर गुरु भी मिलिस हे, मिनी जॉनसन जी के साथ मैं ह शिमला गए हूँ, ओकर डांस के तरीका सीखे, तौर तरीका से। वो मोर ह गुरु माता हरे मिनी जॉनसन जी ह। आपके रहना कहाँ होथे? हमारा देखइया दर्शक संगी मन जरूर जानना चाहत हे, अतका बड़का जेन कलाकार हे, वो छत्तीसगढ़ के कौन से क्षेत्र, कौन से कोना के रहने वाला हे? मैं ह भिलाई नगर के मोरदा टंकी के रहवइया हवं और भिलाई स्टील प्लांट और मैत्री बाग के बीच में एक छोटे से हमार गांव है मोरदा टंकी, वहाँ रहिथों मैं ह। डोंगरगांव शहर म आके, लोक मड़ई म आके आप ला कइसे लगत हे? अतका बड़का आप ला जिम्मेदारी मिले हे, तो खासकर आदरणीय दलेश्वर साहू जी, यहाँ के स्थानीय विधायक, जिकर माध्यम ले आप मन ला ये अवसर मिले हे, कइसे लगत हे हमर ये आयोजन म आके आप ला? बहुत गदगद, बहुत उत्साह, मोर में जोश आ गए हे। अतना जोश, अतना जोश, मोर रात के नींद गंवा गए हे। मोर दिमाग में सिर्फ नृत्य के अलावा कुछ नहीं। मोर घर ला भुला गए हूँ मैं। मोर घर से बार बार फोन आथे, मैं फोन नहीं उठा पाऊँ। रात को समय मिलता है तब मैं ओला फोन लगाता हूँ मैं। तो घर में भी बोलते, "अरे, अब का बताऊँ मैं ह कि मैं अतना, मैं मतलब रस बस गया हूँ मैं ह, मैं अतना रस बस गया हूँ, मैं बता नहीं सकूँ बस।" 3 दिन तक ये लोक मड़ई के पूरा आयोजन चलही, तो दर्शक मन ला का कहना चाहत हो, का कुछ खास हे पारी के लोक मड़ई ह? काबर का संभवतः 2000 से चलत आत हे लोक मड़ई के आयोजन आदरणीय हमार विधायक महोदय जी के स्वप्न दृष्टा से। तो का कुछ खास हे पारी, का चीज विशेष हे जेला देखे बर हमर दर्शक मन ला जरूर आना चाहिए लोक मड़ई में? बहुत ज़्यादा, ये बार तो इतना विशेष है, इतना विशेष है, इतना विशेष है, मैं का बताऊँ। आप छत्तीसगढ़ के टॉप सिंगर्स आपके सामने, जेला आप देखे बर तरसथव, आप यूट्यूब में देखथव, अपन मोबाइल में देखथव, जो मोबाइल में देखथव वो आज सामने दिखी। और वो गाना ला जो सुनथव आप, जो पसंद करथव, वो सिंगर्स गाही, ओकर बीच में 30-40 से कलाकार मन नाचही, मतलब बहुत, आप सोचो कि कितना मज़ेदार प्रोग्राम होही। वैसने टॉप के रिदमिस्ट, वैसने टॉप के कॉमेडियन, जे आप कॉमेडी फिल्म में देखथव, वो सारे कलाकार झन ये मंच में दिखी। जे आप भोजपुरी के कलाकार हमर संजय महानंद जी, जे बहुत टॉप के कॉमेडियन है, छत्तीसगढ़ के टॉप और भोजपुरी फिल्म के टॉप कॉमेडियन है हमर हेमलाल भाई। अब मैं बता नहीं सकूँ कि मैं, मतलब आप, मतलब रात भर पैसा छूट प्रोग्राम है, पैसा तो लगे नहीं, लेकिन आप जी भर के मजा ले सको ये प्रोग्राम। ये बार के इतना अच्छा आयोजन है, आप ला वाकई में कहत हूँ, सभी दर्शक मन ला कहत हूँ, एक बार ये प्रोग्राम में आके देखो, वाकई आपके मन बहुत खुश हो जाही। आपके सारे दुख, आपके सारे चिंताएं आप भूल जाओ, आप परिवार भूल जाओ, ऐसन प्रोग्राम एक बार के आयोजन है। बहुत बहुत धन्यवाद, आप अपन व्यस्ततम समय से समय निकाल के हमर संग गोठ बात करेव। और आपके समय ज़्यादा नहीं लेना चाहो, काबर कि आप मन के प्रैक्टिस चलत हे, ओ तरफ तैयारी चलत हे, और वो तैयारी के बाद जेन संपूर्ण आयोजन ला आप मन हा सुचारू रूप से चलहू, वो कार्यक्रम ला हमन हा देखबो आखिर में। तो आप ला बहुत बहुत धन्यवाद हमर संग गोठ बात करे बर। और एक चीज़ कहना चाहत हूँ कि आप बहुत आगे निकलो, और जेन छत्तीसगढ़ के बोली भाखा के हमारा संगीत है, गीत है, नृत्य है, ओला वैश्विक पटल में लेके जाओ, यही कामना करता हूँ मैं। मोला तो इतना बड़े मतलब मौका दे है कि मैं आप मन ला का बताऊँ। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोर से इंटरव्यू लेव और मोला वो लायक समझो और मोला वो सम्मान देव, तेकर बर बहुत तहे दिल से धन्यवाद। आप ला भी बहुत बहुत धन्यवाद हमर संग गोठ बात करे बर। आप हमर संग जुड़े रहो, ओकर बर धन्यवाद। अउ हाँ, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।